अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। आज हम इंशाअल्लाह नूरानी क़ायदे की तख्ती नंबर 2 पढ़ेंगे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तख्ती नंबर 2, हरूफ़ मुरक्कबात। अलिफ, लाम अलिफ, लाम अलिफ, बा अलिफ, लाम अलिफ, लाम, लाम अलिफ, लाम हा, लाम अलिफ, बा लाम बा, काफ, काफ, काफ बा, काफ बा, काफ अलिफ, काफ अलिफ, बा काफ ता, ता काफ सा, बा, ता, सा, नून, या, बा अलिफ, नून अलिफ, ता अलिफ, या अलिफ, सा अलिफ, बा सीन, यासीन, नून सीन, तासीन, सासीन, साजीम, ताहा, नून खौ, याहा, बाजीम, यामीम, बामीम, नून मीम, तामीम, सामीम, बाया, या, नून या, ताया, साया, नून बालाम, ता नून लाम, बाया लाम, या तालाम, सा सालाम, नून बानून, बानून नून, ताया नून, या तानून, सा सानून, जीम, हा, खौ, हासा, खौबा, जीमता, ताहाता, या जीम्बा, बाखौता, ता, हा, बाता, याहा, ताहा, नून ता, हा, याहा बा, बाहा अलिफ, बाहा मीम, दाल, दाल, जीम दाल, खौ दाल, रा, जा, जीम रा, खौ जा, रा, जा, यारा, ताज़ा, सीन, शीन, सीन लाम, शीन लाम, صاد، ضاد، طا، ظا، صاد، ضاد، طا، ظا، صاد با، طابا، ضاد ألف، ظا ألف، عين،
غين همزة عين زا غين را صاد عين ضاد غين با عين دال تا غين ذال ألف همزة واو همزة يا همزة فا قاف واو قاف واو فا واو فا قاف لام قاف فا لام يا فا ميم ميم حاميم لام ميم تاميم تاميم